जय सेवालाल भियाओ, तम देखरेचो यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चॅनलेन like, share, subscribe करेर अजिबात भूलो मत। बंजारा कॉमेडी व्हिडिओ सारू हमारे यूट्यूब चॅनलेन से जना like, share, subscribe करो। आणि भियाओ, काल जो म व्हिडिओ बनायचो, वो व्हिडिओ तम दिटे जणू कॉमेडी व्हिडिओ, जो कडवो काढेरो जो व्हिडिओ होतो, आणि वो व्हिडिओ बनायेर बाद भियाओ एक घटना घडगी ती। जना वो व्हिडिओ जो बनायचा हम शॉर्टकटेम बनातानी ओन एंडिंग करनाकेचा, तो सितलेर आंगळीन बी वो जो दाळा लागगो तो, वो जो शूटिंग हम होते रोतोच थंबाड नाके ते। भिया, म कन्ने खेते माई काम किदी का, मारी याडी बापेर पण घर किदी का, मार धणीर घर पण किदी का। मारी याडी बापेर घर पण सुखी येती आणि मार धणीर घर पण सुखी येती। पण हम काल शूटिंग टाइमेन जसे खेते माई सीन लिदे ते, वो माई कडवो काटे टाइमेन, एक डायलॉग बोले टाइमेन मार आंगळीन दाळा लागगोस। पण जना शूटिंग करेवाळ टीम घण घाबरगी ती, बक्कळ लागोस काई को केन। जना मन थोडो रोल दी ती, जेती हम शूटिंग जसे कमी करनाके। मारा हस्बंड छो, तो शूटिंग थांबनागो, जेती हम कम किदे ता, नाही तर मोठ शूटिंग करेवाळ ते हम। आणि ये जो व्हिडिओ तो भियाओ, जवळजवळ आधो तासेर जो व्हिडिओ करेर येती, ये प्लॅनिंग येती हम शूटिंग घेते, पण सितलेर जो आंगळीन जो दाळा येतो, दाळा लागगो आणि लोई भरपूर रडो आणि पूर्ण हमार टीम जो हम से जना घाबरगे ते बक्कळ लागोस काई केन। पण भियाओ लोई ज्यादा निकळरो तो, ओर सारू हम ज्यादा घाबरगे ते आणि आंगळीन जो जरा जरी चिरागो तरी आंगळी मध्ये भरपूर लोई निकळस। तम देखो जो सितलेर आंगळीन जो लागमेलोच, अंगुठान देखो, ई तुकडा बांधमेलीच। आपण खेडेगामेर जो तांडा मायरच, तांडार जो प्रयोग र जो तांडे मायर जो काय आपण तुकडा ती, वो तुकडा ती बांधतानी वो अबे ड्रेसिंग वगैरे हम करन लाये ते वो दाडे, पण वो ड्रेसिंग हांगोळी करे टाइम जरा भिंजा गी ती, ओर सारू छोड नाके, ज्यादा जर भिंजा मेलो तो प्रॉब्लेम आवच। ओर सारू ई व्हिडिओ येर सारूच बनारे छा भियाओ की व्हिडिओ हम कंटिन्यू बनातेच रेवाळ छा, पण तमारो जो सब्सक्राइबर छ, वो सब्सक्राइबर हमने ज्यादा मळरे कोनती आणि ज्यादा तम सब्सक्राइबर कररे कोनती। ओर सारू भियाओ ई व्हिडिओ हम बनायचा। ये व्हिडिओ बनायेर कारण एकच छ की जो कालेरो जो व्हिडिओ हम छोडे ते यूट्यूब चॅनल पर, वो कडवो काटेरो व्हिडिओ, मारो पति देव, ई कॉमेडी व्हिडिओ जो तम दिटचो, ये व्हिडिओ भरपूर आधो तासेर होतो, पण भियाओ काई थोडा प्रॉब्लेम आवगो, ओरमुळे व्हिडिओ हम वतराज किदेचा। तो नेक्स्ट व्हिडिओ देखे सारू यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण येन like, share, subscriber करो आणि फक्त बंजारा कॉमेडी व्हिडिओ देखे सारू यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण ये पर भरपूर सर्चेम रो आणि नवनवीन व्हिडिओ हम लावाचा तमार दोनी। आणि भियाओ म कनाई हाई व्हिडिओ जर बनान तमने जर अबे जो म बोलरो छू, ये व्हिडिओ जर तमने यूट्यूब पर जर दिखातो नो, काई कलाकार, काई फॅन लोक काई कमेंट करेच की भिया काई बी व्हिडिओ छोडन। भियाओ, ई व्हिडिओ बनायेर एकच कारण छ की हम अतरा मेहनत करतानी तमार कन मनोरंजन कररेचा। तो भियाओ मनोरंजनेर हमने पुरेपूर फायदो मळणू की own like, share, subscriber पण मळणू गरजेरो छ। भियाओ तम कनाई विचार किदेचो काई की ये जो कलाकार रच, म हमच करन कोनी, प्रत्येक कलाकार मनोरंजन करे टाइम तमने वाटतो वेणू की ये कलाकार कतरा मेहनत करते वेणू, शूटिंगेन जाते वेणू, भूके तरसे रेतानी आप खेते में जर शूटिंग रेतो तो पाणी रेनी काई ठिकाणी, तो वो ठिकाणी बी हम शूटिंग पूर्ण करतानी तरसेती मरन भूको मरतानी तमार मनोरंजन कराचा। पण तमार हमने एकच अपेक्षा रच की फक्त तम like, share, subscriber करते रो, कतो वो सब्सक्राइबर ते हमार उत्साह वाढच आणि हम नवीन नवीन तमार समोर बंजारा कॉमेडी व्हिडिओ लाते रेमाचा। फक्त की काही जणा कॉमेडी व्हिडिओ काही कमेंट पण चिंगुशे नाही करत, काही जणा कमेंट देखील करेनी, काही जणा निस्ता अंगुठारो कमेंट दस नाईस केतानी। पण काही कमेंट देनी की भिया आंगेर कुणसो व्हिडिओ करेन चाय आणि कुणसो करेर छे, तम कमेंटेम देते रो, वसेच हम नवीन नवीन व्हिडिओ काढते रहिया। हमार जो तम व्हिडिओ दिटेचो सासू बोडीरो, वो व्हिडिओ तो भरपूर फेमस हेगोच। आणि हाईच प्रत्येक व्हिडिओ फेमस हेरेचच तमार प्रतिसादेमुळे आणि तमार साथेमुळे हमारो ई जो व्हिडिओ छ MS 13 सोलापुरी, ई जो वेब सिरीज छ, वेब सिरीज भरपूर फेमस हेरीच। येर कर्नाटक असे विविध भागेमा येर नाम काढरेच आणि कमेंटेम बी आरेच, हम कर्नाटकेती बोलरेच आणि काही जणा मन कॉल पण करच, भिया हम कर्नाटकेती छ, तमार व्हिडिओ बढिया छ, आचो छ। तो प्रत्येक ठिकाणीती फोन वगैरे आते रच, तो तमार आशीर्वादेमुळे आज अतरा हम फेमस हेरेचा। तो भिया फक्त अतराच की यूट्यूब चॅनल तम फक्त देखो, देखेर बाद देखन छोडो मत, फक्त like, share, subscriber करो आणि सबस्क्राइबर जो बाजू जो नोटिफिकेशन घंटी छ, वो घंटीन पण दाबो। घंटीन दाबेर एकच फायदो छ भिया की नवनवीन जो हम व्हिडिओ छोडते रहिया, तमने सेर पहिले देखेन मळे आणि नोटिफिकेशन आवजास। ओर सारू तमने ई video like, share, subscriber करो, कारण हम प्रत्येक व्हिडिओम का केते रेमाचा, ओर सारूच केते रेमाचा की ज्यादा ती ज्यादा लोक तोणी पोचणू। आणि भिया आपणे गोरमाटी समाजेर प्रत्येक जो लोक छ, काही लोक शिकमेलेच, काही लोक अनाडीच, पण परंतु भिया भरपूर लोक कन आबे आजकाल मोबाईल आमेलोच, पण मन काय वाटच की आपणेच कलाकारेन आपणच हेट खिचाचा हाई वाटच मन। कतो तम सब्सक्राइबर करोच नी, लोकोरू दुसरे कोरकोरेर व्हिडिओ जर दिटे तर वन लगेच like, share, subscriber करनाकोचो, पण आपणे गोरूरो बंजारारो एक कोई तो कॉमेडी कीदो हेणो तो वन तम चिंगूसपणा करोचो। पण भिया हाईन करो मत प्लीज करन। तम प्रत्येकेर जो गोरमाटीर कलाकार छो, गोरमाटीर कलाकारेन प्रतिसाद दो आणि वनेर चॅनलेन like, share, subscriber करो। कारण तमार सब्सक्राइबरती आपणे गोरमाटीरो छोरा किंवा छोरी किंवा कलाकार ये प्रत्येक जणा ज्यादा उपरे दोनी फेमस हे जाणो। आणि आपण आबे दोनी देखो, आपण गोरमाटीर चित्रपट ज्यादा थिएटरेन आवच काही आयेनी, येर कारण तमच छो, येर कारण हम छा। कारण का आयेनी भियावा, आपण गोरमाटीच रेताणी गोरमाटीन सपोर्ट करेनी। आज गोरमाटीर एखाद चित्रपट जर मोठो आवगो तो वन देखेन कोई आपण गोरमाटीर जायनी, काई करेर, काम बुड जाय, काम रे जाय। पण कोरकोर देखो एखाद चित्रपट वनेरो आवगो तो सारी काम धंदो छोड देताणी पहिले चित्रपट देखे सारू थिएटरेन जावच। तो का जावच? One support दच, वनेर माणसेन सपोर्ट दच हो। पण आपण गोरमाटीर जो चित्रपट निकळे तो चित्रपटेन कोई सुद्धा सपोर्ट देनी, कोरकोर सुद्धा वत जायनी आणि गोरमाटी जावच, पण वतराच मोजकेच लोक जावच, जे समजदार लोक छ, सिटी मायर लोक छ, वतराच जावच। पण भियावो खेडेगाम मायर लोक आणि आजूबाजू जो सिटी मायर काही लोक, अनाडी लोक रच, वो लोक थिएटर कोनी पोहोचेनी आणि चित्रपट फेल रजाच, पिसा घालो जो से पिसा नुकसान हे जाच, वन घाटा हे जाच। ओर सारू आंगेरो जो चित्रपट छ, जो कलाकार छ, काढेन जायनी, कारण आपण गोरमाटी समाजच मन सपोर्ट देरे कोनी, तो म कत्ती काढू। तो ओर सारू ई विषय भिया मोठे चित्रपटे सारू छ, पण भियावो तमने घर बेसतानी सुद्धा तमने ई जो हमारा बंजारा कॉमेडी वीडियो छ, MS13 Solapur, ई देखेन तो तमने जागे पर मळरोच। पण भियावो सब्सक्राइबर करेर अजिबात भूलते जा मतो आणि लाइक तो करते रो। सब्सक्राइबर एकच वणा करेरच आणि नोटिफिकेशन घंटी भी दाबनाको एकच वणा। आणि ओर लारती तमने फक्त लाइक आणि शेअरच करेर रच। पण भियावो तम ऊ सुद्धा चिंगूसपणा करोचो, प्लीज भिया तम ई असो काम करो मत। प्रत्येक कलाकारेन, प्रत्येक लोकून तम सपोर्ट करो, गोरमाटीर लोकून तम सपोर्ट करो। आज आपणे समाजेम देखो, दी संघटना उभर हमेलीच, एक गोर सेना छ आणि एक गोर धर्म छ। असे संघटना भरपूर आपण गोरमाटीम छ, गोर शिकवाडी छ, गोरमाटीन जनजागृत कररेच। तो हम पण ये बंजारा कॉमेडी व्हिडिओ माईती तमने जनजागृत कररेचा। कतो प्रत्येक मार्ग नाळी नाळी रच, हम व्हिडिओ माईती तमने जनजागृत कररेचा, प्रत्येक जणा घरोघर हिंडन जनजागृत कररेच। तो भियावो प्लीज करन प्रत्येक कलाकारेन तम like, share, subscriber करो वनेर व्हिडिओ। आणि भियावो असेच नवीन नवीन बंजारा कॉमेडी व्हिडिओ देखे सारू यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण येन like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। भियावो सारखे सारखे का केमाचा की तमने भुला जाच, ओर सारू प्रत्येक जणा ये video like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। आणि बंजारा समाजेम जे रूढी परंपराम जो काही काही नवीन नवीन जो घडरोच, जो पहिले काई केती ती, जो बोडी काई केती ती, सासू कसेक मळच को, न आबे सासू काई केरीच, बोडी कसेक आवच को। कारण जमानो आबे घणो बदलगोच, आंगळी मारेर मोबाईल आबे निकळगोच, कॅसेटेरी दुकान बंद हेगीच आणि नानकीस मेमरी चालू हेगीच। तो भियावो देखो, कॅसेटेर दुकान आजकाल कत दिसारेच काई तमने, निस्त दुकाने, मोबाईल दुकाने माई निस्त भल्ले भल्ले मोबाईल आणि मेमरी जो छ ऊ दिकानारीच तमने। पण कॅसेटेर दुकान बंद हेगीच। ओर सारू जमानो आबे घणो बदलगोच भियावो, ओर सारू जमाने जो बदलगोच, ऊच बदल मेलो जो जमानो हम तमने MS13 Solapuri व्हिडिओ माई दकाळरेचा। तो प्रत्येक जणा सपोर्ट करो प्लीज करन, प्रत्येक जणा like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। जय सेवालाल, जय सेवालाल।